अगर आप भी चाहते हैं DRS फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। लंगा उठा के एक देखा सामान हो, देखा सामान हो, देखा सामान हो। लंगा उठा के एक देखा सामान हो, एक पटाऊ सीमान के माल हो। देखा हो देखा एक 2 इंची खाल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। लंगा उठा के एक देखा सामान हो, देखा सामान हो, देखा सामान हो। लंगा उठा के एक देखा सामान हो, एक पटाऊ सीमान के माल हो। देखा हो देखा एक 2 इंची खाल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। लहंगा उठा के गे छौरी पागल कैले गे, रतिया में तू ही दिलवा हमर घायल कैले गे, घायल कैले गे। लहंगा उठा के गे छौरी पागल कैले गे, रतिया में तू ही दिलवा हमर घायल कैले गे। हई तोहर फुलौना फोड़ देबौगे, नीचे डाले के तोहरा तोड़ देबौगे। लहंगा उठा के देख 9 इंची खाल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। नेपाल के माल हो, नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। लहंगा उठा के गे छौरी कैले बाबा लगे, बरगनिया में आज तू ही कैले धमाल गे, कैले धमाल गे। लहंगा उठा के गे छौरी कैले बाबा लगे, बरगनिया में आज तू ही कैले धमाल गे। हई तोहर फुलौना फोड़ देबौगे, नीचे डाल के तोहरा तोड़ देबौगे। देखिला सब जवानी बेहाल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो, अरे एक पटाऊ नेपाल के माल हो। राइटर के राज के धैले बाबा का नाता गे, कनचन बेदर्द के हवा पर बाजता गाना गे। राइटर के राज के
देखा विवेक संतोष लगावो तालक ऊपर नीचे ले जाके करनौ छ देखा डरे से के लागे गली डार हो अरे एके पटाऊ ने